देवाचो मोग आसलेलो तसलो मोग जुजेबाज घरदार भाटां बेसां गिरेस्ताय आनी गांवच सोडून श्रीलंकेत प्रोटेस्तांत भितर सरून कातोलीक धर्म परगटूंक दिनात, कातोलिकांक सोतायतात हे आयकून सगळे सोडून श्रीलंकेन गेलो आणि कातोलीक धर्म राखलो. आज श्रीलंकेत सुमार 4 लाख कॅथलिक लोक आसा जाल्यार जोसेफासान आपले हात पांय जोडयले, तकलो हो कॅथलिक लोकांक राखून सांबाळून देखून आयज 4 लाख वयर कॅथलिक लोक आसा श्रीलंकेत. 12 डायसिसीज आसात आणि इतले दिसना हे सगळे आमच्या ह्या घराच्या एकल्या पुताक लागून आज श्रीलंकेत आसा. तो दुनिया भक्तिवन जुजेबाजाचे मोजतीन आम्ही आमचो कॅथलिक बाबार थीर राखून जायते तरेचे प्रोटेस्तांत आणि बिलीवर आमच्या घरांनी येतले आणि आमकां घरांनी येवन जायती आलका नालका सांगतले आणि आमचे मन घुसपायतले. पूण आमी घुसपना जावंक आमचे कॅथलिक बाबार त्या तीर गोट रावंक आमकां शिकय म्हूण आमी मागता. प्रार्थुया. स्वर्गीच्या बापा चल्यान तितल्यांची आणि आख्खे पवित्र सभेची दया कर म्हूण आमी मागता. आंकवार मारी देवाची माई संगती बाजून धरून दुता भक्तिवन जुजेबाजा आणि सरकारी तुका मानवल्यान ते सगळ्या भक्तां बरोबर शास्त्रांच्या सुखान आमकां वांटोली. तांच्या संगता तुजी महिमा गावूंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. तुझे राज हांगा येवं, तुजी कशी सदा करता तशी संवसारांत जावं. आमच्या दिसपट्टो गिरास आज मारी आनी आमी आमचे चुकल्यांक बक्षिता. तुजी आमची पातकां बकोस आनी आमकां तांणी पडोवपी नाका पूण वायटांतली आमकां निवार. Lord
इस्रायलाक येवंक सोदतात तांचे लागीं पासपोर्ट आसूंक जाय देखून तुमचे पासपोर्टीची गरज करून तुमचें नांव